एक गे है दो गे हाई लेके तीन गे हाई चार गे कहो है एक गे दू गे तीन गे चार गे ई घरवा में का करबोगे? आज सामान पैक करबोगे, कल बम्बई जाबोगे। अच्छा बम्बई जाबोगे? हाँ बम्बई जाबोगे। तू कुछ कहबोगे? सुनिएगे कहबोगे जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतइबे गे। ए हो जनिया बलमुआ बहरवा कोरवा के सुतइबे गे। आ कैसे कटी बोला भोरवा घोड़वा के कर दबइबे गे। एगो हमहू बात कहबोगे तो से का कहबोगे? जाइब ना धनी बहरवा घरवा कैसे चलइबे गे। ए हो जाइब ना धनी बहरवा घरवा कैसे चलइबोगे। अमंग बुझे ललिया बलिया धनिया कहवा से लइबे गे। ना चाही किछु रह आँखिया के सोझा हमसे ढोवाई ना जा वनिया के बोझा। रात भर देई पहरवा दुखवा कैसे सुनइबे गे। ए हो रात भर देई पहरवा दुखवा कैसे सुनइबे गे। आ कैसे कटी बोला भोरवा घोड़वा के कर दबइबे गे। तू तो सही बोलबोगे लेकिन एक मजबूरी बोगे। कौन सी मजबूरी के? सुनबोगे बताइएगे। करब ना कमाई कैसे चली सारा खर्चा। ऐसे ना भर रानी लोभ के तू परचा। जीवन के इहे सारा नैया नहीं डुबइबे गे। ए हो जीवन के इहे सारा नैया नहीं डुबइबे गे। अमंग बुझे ललिया बलिया धनिया कहवा से लइबे गे। मेरी एक बात सुनिएगे। अरे बोलबोगे रानी बोलबोगे, तुमरो ना सुनबोगे तो केकर सुनबोगे। लागी न मनवा सैया सुनीला दीवाना निक नाही लागी पिया अन्न पानी दाना। अरे टाइम टाइम से खाइबोगे। हरदम रह पजरवा मीनाक्षी
बोगे रानी, हम फाइनल बोलबोगे और कल बम्बई जाबोगे। क्या बोलबोगे? सुनबो। कुछ दिन धनिया हो मन के मनई हा, समय से रहनिया हो खाई हा नहाई हा। समझबोगे ना? समझबोगे समझबोगे। माई बाबू के सहारा दीवाना जल्दी अइबेगे। माई बाबू के सहारा दीवाना जल्दी अइबोगे। अमंग बुझलिया बलिया धनिया कहवा से लइबेगे। रात भर देई पहाड़वा दुखवा कैसे सुनइबेगे। जीवन के इहे असरवा नैया नहीं डुबइबेगे। हरदम रह पजरवा मीनाक्षी नहीं भूलइबेगे। अरे माई बाबू के सहारा दीवाना जल्दी अइबेगे।